टंडे मोहम्मद खान में ब्रेकिंग न्यूज़ है तव्हां सां शेयर कंदासीं। पीपी सिंध जो सदर निसार अहमद खोड़ो चवे थो त सिंध जे पाणी ख़िलाफ़ का बि साज़िश बर्दाश्त न कंदासीं। मुल्की मफ़ादनि लाइ पीपल्स पार्टी पार्लियामेंट में हुकूमत की हिमायत जारी रखंदी। निसार खोड़े जो चवणु आहे त वफ़ाक़ी हुकूमत NFC या अरिड़हीं तरमीम बाबति पंहिंजो मौक़िफ़ वाज़े रखे। अवांखे अपडेट कयो पिया। 18 अक्टूबर वारे ॾींहं ते हैदराबाद में तारीख़ी जलसो थींदो। पीपल्स पार्टी अॻवान जो चवणु आहे त लखनि जी तादाद में माण्हू बिलावल भुट्टो ज़रदारी जी आजियां कंदा। सिंध जे पाणीअ जे ख़िलाफ़ का बि साज़िश बर्दाश्त न कंदासीं। पीपी अॻवान जो चवणु आहे त मुल्की मफ़ादनि जे लाइ पीपल्स पार्टी पार्लियामेंट में हुकूमत जी हिमायत जारी रखंदी। निसार अहमद खोड़े जो वधीक चवणु आहे त वफ़ाक़ी हुकूमत NFC या अरिड़हीं तरमीम बाबति पंहिंजो मौक़िफ़ वाज़े रखे। 18 अक्टूबर वारे ॾींहं ते हैदराबाद में तारीख़ी जलसो थींदो। निसार अहमद खोड़ो चवे थो त लखनि जे तइदाद में माण्हू पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जी आजियां कंदा।